ज्वजलपा, सुखय् नं दुःखय् नं झी नेवाःया मुनेगु थाय् हे चपाःछेँ। गथु क्वातुगुया दसु जुयाः लिनाच्वंगु व मंकाः छेँ। नुगः दुनेया खँ न्यनेकने यायेत वा सकलें झी अन हे मुने। लसकुस, लसकुस, लसकुस वा चपाःछेँ दुने। हाकनं छकः ज्वजलपा। भातगं टेलिभिजन न्ह्यब्वया नेपाल भाषाया दकलं सवाः दुगु ज्याझ्वः चपाःछेँय् छितः लसकुस यानाच्वना जि शकुन्तला। नेपाः देय्‌या भाषा, कला, संस्कृति व तजिलजि झीगु म्हसीका खः। अले थुकियात म्वाकातयेगु, ल्यंकातयेगु व च्वछायेगु अभिभारा नं झीगु हे खः। हजुर, चपाःछेँय् थीथी व्यक्तितय्‌त थन हयाः झीसं थ्व हे सम्बन्धी खँल्हाबल्हा यायेगु जुइ। अले थौंयागु ज्याझ्वःसं नं झीसं छम्ह साहित्यकारयात ब्वनागु दु। थौंयागु चपाःछेँय् च्वनाः झी साहित्यकार नाप नेपाः देय्‌या साहित्य, नेपाल भाषाया साहित्यया विषयस खँल्हाबल्हा यायेगु जुइ। अले वय्‌कः साहित्यकार खः ध्रुव मधिकर्मी। वय्‌कःयात झीसं बाखंमि धकाः नं म्हसीकाच्वनागु दु धाःसा वय्‌कःयागु थीथी गुगु सफूत नं दने धुंकूगु दु धाःसा वय्‌कः चाहिँ च्वयेगु ज्या जक मखु कि थीथी सफूयागु समालोचनाय् नं आबद्ध जुयादी। वय्‌कः साहित्य सृजना अभियानया छ्याञ्जे नाप लघुकथा समाजया न्वकू जुयादी धाःसा बासु स्मृति परिषदया दुजः नं जुयादी। वय्‌कः आबद्ध जुयादीगु थीथी संघ संस्था पाखें वय्‌कलं चाहिँ थीथी साहित्यिक ज्याझ्वःखे चाहिँ योगदान बियादी धुंकूगु दु। अथे हे वय्‌कलं यानादीगु ज्याझ्वःपाखें, अले वय्‌कलं यानादीगु भाषा सेवापाखें चाहिँ वय्‌कःयात चाहिँ थीथी संघ संस्थापाखें नं हनाबना यानातःगु दु। गथे कि श्रेष्ठ सिरपाः, अले सिद्धिदास अमात्य प्रतिभा पुरस्कारं नं वय्‌कःयात हनाबना यानातःगु दु। वय्‌कःयागु जन्म विक्रम सम्वत 2015 कार्तिक 14 गते ख्वपय् जूगु खः धाःसा वय्‌कलं 2033 सालंनिसें थःगु साहित्यिक यात्रा चाहिँ न्ह्याकादीगु खः। झासँ वय्‌कःयात नं ज्याझ्वःस लसकुस यानाच्वना। ध्रुव सर, ज्वजलपा नापं लसकुस दु छितः ज्याझ्वःस। हस्, धन्यवाद। लसकुस छिकपिन्त नं। हजुर, थौंकन्हय् छि छुके व्यस्त खः? थौंकन्हय् जागिरया रूपय् अवकाश प्राप्त जुइधुंकाः थौंकन्हय् छगू प्रकारं पूरा साहित्यिक ज्याखँय्, च्वयेगु, अले सुनां पासापिसं च्वयातःगु चिजय् सम्पादन यायेगु, अले उक्त भचा सरसल्लाह यायेगु, अले छगू निगू साहित्यिक ज्याझ्वःत ग्वसाः ग्वयेगु, थुकथंयागु कार्यक्रमय् व्यस्त। हजुर, गु थ्व साहित्यिक ज्याझ्वःस ब्वति कयाः थीथी साहित्यकारपिन्त चाहिँ सरसल्लाह बीगु ज्या न्ह्यानाच्वंगु धयादीगु दु। थुकियात झीत थ्व कोरोना अले लकडाउनं चाहिँ गुलि तक प्रभावित जुल? कोरोना खँ ला चाहिँ एकदमै प्रभावित याःगु खः धाःसा थ्व विश्व न्यंक हलिंन्यंक जूगु नि, थ्वइत चाहिँ आः मनूत गनं हे वने मज्यूगु अवस्थाय् पूरा थःथःम्हं कुनाच्वनेमाःगु अवस्था जुनि। थुकिं ला साहित्ययात यक्व हे चाहिँ लिच्वः लाःगु, असर लाःगु ला खः। यद्यपि अय्‌जूसां नं थौंकन्हय् प्रविधिया विकास यानाः प्रविधिया माध्यमत छ्यलाः नं झीसं गुलि नं ज्या यानाच्वनागु दु, याये ज्यू, उकथं यानाच्वनागु दु। अले आः छगू प्रकारं झीसं तापाःपिं नाप प्रविधि छ्यलाःसा स्थानीय त्वाःबाय्‌पिं नाप, थःथाय् जःलाखःलापिं नाप झीसं छगू प्रकारं नापलानाः हे यानाच्वनागु दु। आः लिच्वः लाःगु चिजय् चाहिँ थुकिया आः तत्काल ला सिधइ मखु, भचा लिपा थुकिया बांमलाःगु असर ला सिधइ तिनि। तर अय्‌नं झीसं छु धाःसा गुलि फु उलि चाहिँ प्रविधियात छ्यलानादिल, थःम्हं भचा साहस यानादिल ला, थुकित चाहिँ झीसं साहित्य विकासय्, थःगु व्यक्तित्व विकासय् यायेमाःगु चाहिँ यानाच्वनागु दु। तर सीमित चाहिँ जुयाच्वंगु दु उलिसम्म। हजुर। गु छिसं 2033 सालंनिसें चाहिँ थ्व च्वयेगु ज्या न्ह्याकादिल। उगु इलय् सुयागु प्रेरणा, सुयागु सफूया प्रेरणा वा सु व्यक्तिया प्रेरणा चाहिँ थ्व साहित्यिक ख्यलय् चाहिँ पलाः न्ह्यात, च्वसा न्ह्यात गय् खः? सुभाय्। थ्व प्रेरणा हःपाः धइगु चिज सफूखँ नं जुइ, झीसं ब्वनेगु सफूखँ, अले चाहिँ झी लेखन च्वज्या नाप झी स्वापू दुगु जूनि, च्वज्या नाप हे झीगु खः। आः च्वज्या लागि, लेखनया लागि समाज, अले व्यक्तिया तःधंगु भूमिका दइगु। आः थ्व 33 साल धायेबलय् छगू पञ्चायती इलय् झी नं छगू प्रकार नकतिनि नकतिनि चाहिँ मचासु पिदना ल्याय्म्हया उमेरय् नकतिनि एसएलसी कलेज ब्वनेगु पाखेया इलय् जूनि। अले झीथाय् छगू प्रकार बन्द समाज, अज्याःबलय् झीके चाहिँ झीगु आयाम चिधं। अले उबलय् झीत चाहिँ समाजय् थःम्हं खनाः, थःम्हं भचा भचा ब्वनाः विभिन्न चाहिँ सफूत, अले झीत छगू प्रकार उबलय् मनोरञ्जन साधनय् म्ये न्यनेगु, अले छगू निगू हलय् वनाः प्याखं स्वयेगु, अले छगू निगू न्ह्यइपुगु बाखंत स्वयेगु, थज्याःगु थ्व समाजया थीथी चिजं झीत चाहिँ च्वयेगु हःपाः बीगु खः। जितः नं व हे थ्व समाजं झीगु थ्व परिवेशय् थ्व च्वयेगु प्रति पत्रपत्रिका भचा ब्वन, पासापिं नापलात, वं छु धाल, वं छु धाल, झीसं गन रेडियों छु म्ये न्यन, अले थज्याःगु चिजं झीत थःगु भाषाप्रति भचा मोह नं दइ, अले झीसं छुं चिज च्वयेमाः धइगु छगू रहर नं चाहिँ दइ। अले उकथं झीत च्वयेगु छगू वातावरण दइ। पासापिं नं छम्ह अज्याःपिं लुयावल, उपन्यास स्वयेमाःपिं, प्याखं स्वयेमाःपिं, म्ये न्यनेमाःपिं, चाःहिलेमाःपिं, थ्व चिज फुक्क चिजं झीत अले झी अले पत्रिका सफू ब्वनेगु बानी यानाः झीत ब्वनागु चिज, अले मेपिन्सं च्वयातःगु चिज स्वयेबलय् झीत नं अथे च्वयेगु, थःगु पिकायेगु छगू रहर दइ। व हे रहर, व हे परिवेशं च्वकूगु खः। हजुर, गु छिसं थःगु च्वज्या न्ह्याकादिल, उ ई धइगु पञ्चायतीय ई जुल। हजुर। अझ छगू जक भाषाया निंतिं अवलम्बन याःगु इलय् गु छिसं व च्वसा न्ह्याकादिल, उगु इलय् नेपाल भाषां च्वयेत गुलि थाकुल, गुलि अःपुल वा अयोपति गुलि नं व राणा शासनया, व पञ्चायत शासनया छगू भाषा नीतिके दमन यायेगु पति व झ्वलय् चाहिँ छि नं दमन जुयादिल कि मदिल, छु दु? व भाषा नीति छगू सामूहिक समस्या खः। उबलय् पञ्चायती कालय् ला छगू हे भाषा जक खः थ्व चाहिँ। उबलय् तर जिमिसं च्वयेगु सुरु यानाबलय् उ प्रकार भाषिक दमन चाहिँ साहित्यिक सम्मेलन जुइबलय् थ्व राजनीतिक माहौल थें साहित्यिक सम्मेलन जुइबलय् अन थाय् चाहिँ अन प्रशासन नाप छगू प्रकारं द्वन्द्वया स्थिति जुइ, अन हे थाय् भाषिक दमन जू। तर अलग च्वनाः थःगु स्वतःस्फूर्त थःसं समाजय् खनागु चिज, च्वयेमाःगु चिजया लागि अन थाय् भाषिक दमन चाहिँ मरु। अन थाय् चाहिँ च्वयेमाःगु चिज हे, झीसं ब्वनागु चिज हे दु। तर थ्व सभा सम्मेलन जुइबलय् अन राजनीति अप्वः जुइ, व राजनीति अप्वः जू यानाः थ्व पञ्चायती कालय् छगू भाषिक दमन अन सुरु जूगु खः। नत्र वयां बाहेक झीत च्वयेबलय् भाषिक दमनयागु महसुस चाहिँ मजू। गुलिसम्म धाःसा झीसं च्वयेबलय् झीत चाहिँ प्रोत्साहनयागु कमी, सरकारया पाखें, समाजया पाखें, व्यक्तिया पाखें, संस्थाया पाखें च्वइपिन्त गुकथं च्वके, गुकथं हःपाः बी, गुकथं व प्रकाशन सफू, च्वःगु सफूत, लेखत पिकायेगु, थुके पाखें फुक्कसियागु कमजोरी। सरकारया कमजोरी ला महत्त्वपूर्ण खः खः। सरकारं ला नेपाली भाषा छ्वये बाहेक मेपिन्त छुं नं मयाः। अले हानं झीगु छगू प्रवृत्ति गज्याःगु बानी धाःसा झीसं नं सरकार नाप न्ह्याबलें ल्वायेगु जक स्वयाच्वना कि थःगु अधिकारया लागि ल्वाये ला माः, तर सदां चाहिँ ल्वाः जक ल्वानाः फुक्कं चिज प्राप्त जुइ मखु। झीसं अनेक प्रकारं थःगु त माःगु चिज, थःगु अधिकार व चाहिँ काये फय्के नं माः। ल्वानां कायां जिल ला, हालां कायां जिल ला, सम्पर्क तयां कायां जिल ला, थःम्हं छु यानां काये ला, उकथं यायेमाः, उकथं झीथाय् मजू यानाः अले थ्व द्वन्द्वया स्थिति झीथाय् वइच्वंगु खः। गुकिं यानाः झीगु भाषा व साहित्ययात तःधंगु लिच्वः लाःगु दु। हजुर। अथेसां झीसं गु थ्व विद्रोहया माध्यम धकाः चाहिँ थ्व साहित्यत ल्ययातःगु दु। गुलि नं साहित्यिक सम्मेलनत जुइ, गुलि नं मुँज्या जुइ, उके चाहिँ गुलि नं विद्रोह, गुलि नं थ्व प्रशासन सम्बन्धी, थ्व राज्य व्यवस्था सम्बन्धीया गुलि नं विद्रोह सः थ्वय्के माःगु दु। उत चाहिँ झीसं साहित्यत चाहिँ ल्ययेगु दु, छगू माध्यमया कथं चाहिँ छिनाबुला यानाच्वंगु इलय् चाहिँ साहित्य छु गुलि विकास जुइमाःगु खः, उलि विकास जुयाच्वंगु दु कि मदु थ्व इलय्? व ला अवश्य नं खः। झीसं विद्रोहया रूपय्, भाषिक दमन जुया रूपय्, विद्रोहया रूपय् अप्वः सः थ्वय्काच्वंगु जूगुलिं झीसं उखेपाखे जक झीगु सम्पूर्ण शक्ति लाः वन। झीसं च्वयाः जनतायात, मनूतय्त गुकथं चेतना बीमाः, मनूतय्गु स्तरयात गुकथं थकायेमाः धइगु झीके मखु कि झीगु भाषात दमन जू, झीगु जातित दमन जू, अले थ्व राजनीतिक रूपं चाहिँ उबलय् पञ्चायती कालय् राजनीति याये मरु थाय् जूगुलिं राजनीति याइपिं फुक्कसिनं गन वल, व हे भाषा साहित्यया सम्मेलनय् वयाः चाहिँ हाः वयेगु ल्वाः वयेगु जुइबलय् उकिं यानाः थ्व भाषा व साहित्ययात तसकं लिच्वः लाःगु। अले झीगु साहित्य नं खालि क्रान्तियागु, विद्रोहयागु, थज्याःगु जक। व हे छगू चिज जक चाहिँ झी चाचाः हिलाच्वना छु झीसं चाहिँ। छु खँ धायेमाःगु, समाजयागु खँ गुलि खँ धायेमाःगु दु। समाजय् जुयाच्वंगु खँ धायेमाःगु। स्वयाः नं झीत भाषाके दमन यात, झीत थुकथं यात, उखेपाखे झी सीमित जूगु नातां झीसं छगू संघर्ष ला दय्कल ल्वात। तर झीगु भाषायात गुकथं थकायेमाःगु खः, झीगु भाषा छगू परम्परानिसें वयाच्वंगु झीगु भाषायागु साहित्ययागु स्तर जुयेमाःगु खः, उखेपाखे झी तसकं लिने लाःगु। हजुर। छु थ्व राजनीतिकरणया पति प्रभाव खः ला साहित्य लिउने लाःगु? अवश्य राजनीतिकरणया, राजनीतिक द्वन्द्व, राजनीतिक प्रभावं खः नि। यद्यपि राजनीति सकसित माःगु चिज खः, तर राजनीति सकसित माःगुया अर्थ फुक्कं चिजय् राजनीति दुछ्वयेगु, फुक्कं चिजय् राजनीति यायेगु, थ्व चाहिँ गलत चिज खः। थ्व गलत परम्परां झीत झीगु नेवाः भाषा व साहित्ययात लिउने लाकूगु जिं खना। हजुर, गु राजनीतिक प्रभावं चाहिँ लिउने लाःगु धकाः दिल। खास जुइमाःगु छु खः मला, छु जूसा चाहिँ बांलाइ थें च्वं छिगु बिचाः? खः थ्व आः फुक्कं थ्व सिधल, थ्व चाहिँ थ्व पञ्चायत कालय् गु जूगु खः, व सिधल। पञ्चायत कालय् नं छकः गणेशमान भाषण याःबलय् न्हापांक झीत माःगु प्रजातन्त्र, अले तिनि थ्व वइ धकाः धाःगु खः। झीसं व राजनीति खँय् फुक्क भाषा खँय् राजनीति, साहित्य खँय् राजनीति याःगु चिज जन जूगुलिं झीगु भाषा व साहित्य ल्यंलाःगु। अय्‌जुयाः पञ्चायत वनेवं प्रजातन्त्र वये धुंकाः झीगु भाषाय् छगू गु चिज वये माःगु मवल। छाय्‌धाःसा व 30 दँ तक झी चाहिँ भाषा दमन खँय्, जातीय दमन खँय् ल्वानाच्वनागु, भाषा व साहित्य माध्यमं ल्वानाच्वनागु जूगुलिं झीगु साहित्य ल्यं लाःगु। वया उकिया परिणाम छु जुल? 46 साल लिपा नं झीगु साहित्य गुकथं न्ह्यज्याये माःगु खः, गुकथं झीगु साहित्य ब्वलय् नये माःगु खः, उखेपाखे झी खलः पुचःतय्‌सं नं ध्यान बी मफुत। च्वमिपिन्सं नं चाहिँ उलि पिहां मवल। अय्‌जुयाः झी गुलि खःला साहित्य विकास जुयाच्वंगु दु, तर मेगु भाषाया अनुपातय् गुलि झीगु भाषा थाहां वये माःगु खः, गुलि भाषा झीगु साहित्य विकास जुइ माःगु खः, अन मथ्यन धइगु सम्झना खः। हजुर, गु थ्व झीगु भाषा साहित्य चाहिँ ल्यूने लानाच्वंगु इलय् थौंया इलय् व्यवस्था परिवर्तन जुइ धुंकल, देशय् प्रजातन्त्र वइ धुंकल, गणतन्त्र नं वइ धुंकल, अले 123 गु भाषायात चाहिँ राष्ट्रभाषा धकाः चाहिँ संविधानय् नं उल्लेख जुइगु अवस्थाय् थौंयागु इलय् चाहिँ छाय् थीथी भाषात चाहिँ ल्यूने लानाच्वन जुइ? आः थ्व छगू चिज छिं धयादीगु महत्त्वपूर्ण खँ खः। झी चाहिँ नेपाली बाहेक मेगु भाषा ल्यूने लानाच्वन। जबकि झी नेवाः भाषा चाहिँ नेपाली स्वयाः न्हापा हे चाहिँ सभ्य विकसित साहित्य रूपय् थाहां वःगु भाषा खः। अले थुकी थन खः झीसं आः झी भाषाया रूपय् झी समानता माल, अनेक चिज चाहिँ यानाच्वन। उखेपाखे छगू पक्ष जक जुइमाः, तर सम्पूर्ण पक्ष लगे जूगुलिं च्वइपिन्सं नं भाषा खँय् हाः वन, ज्या याइपिन्सं नं भाषा खँय् हाः वन, अले साहित्य च्वइपिं नं हाः वंबलय् चाहिँ साहित्य च्वइपिं नं मन्त। थ्व छगू समस्या जुल। मेगु समस्या धइगु चाहिँ आः झीथाय् 130 गु, 40 गु विविध भाषा दु नि। व फुक्क भाषा चाहिँ व नेवाः भाषाया अवस्थाय् पाः, नेवाः भाषा छगू प्रकारं न्हापा राष्ट्रिय भाषा जुइ धुंकूगु भाषा नि। दुगु उलि च्वय् लाःगु भाषा। तर आः छगू नकतिनि वःगु झी जो कुसुन्डा भाषा अथवा राई, लिम्बू विभिन्न दु नि। उमिगु नं अलग दु, तर उपिं चाहिँ उलि विकास मजू। तर प्रजातन्त्र वये धुंकाः उमिसं गुलि प्रगति यात, अमित उकथं झी ब्वाँय् वने मफुत। झीसं ला थःगु स्तर तयाः अनं झी थाहां वनेमाः। तर झी छु व नकतिनि चले जूगु कुसुन्डा, राई, लिम्बू भाषा अन नापं झी वंबलय् झीगु भाषा चाहिँ व हे सरह थें जूवन। अय्‌जुयाः झी ल्यूने लाः वंगु। आः सरकार ला छु, सरकार ला सत्ताय् च्वंपिन्सं न्ह्याबलें थःगु स्वार्थ जक स्वइ। चाहे कांग्रेसयापिं वं जुइमा, चाहे भाषा लागि हानाच्वंपिं एमाले, माओवादी वं जुइमा, सत्ताय् थ्यंवं उमिगु चाहिँ ख्वाःपाः छपाः हे जुइ। उमिसं थःगु हे जक सत्ता त्याकेगु, थःत हे टिके यानातयेगु स्वइ। अय्‌जुयाः अमिगु ला छगू ख्वाःपाः अज्याःगु, चरित्र अज्याःगु जुइ। तर भाषिक रूपय् जुइपिं, साहित्यकार रूपय् जुइपिनि ख्वाःपाः चाहिँ सदां छगू हे जुइमा। उखेपाखे झी खलः पुचःतय्‌सं, साहित्यकारपिन्सं, भाषाया लागि हाः जूपिन्सं थःगु ख्वाःपाः छु, थःगु अस्तित्व छु धकाः थुइके मफुगुलिं यानाः झी चाहिँ थ्व एकदम ल्यूने लाः वंगु खः। झीगु चाहिँ थ्व उबलय् मल्लकालय् अन थ्यंगु भाषाया थौं हविगत आः फुक्कसिनं खनाच्वंगु हे दु। हजुर। झी थ्व छु प्रविधि दु धाःसा, छुं नं स्यन धाःसा चाहिँ मेपिन्त चाहिँ द्वपं बीगु चलन दु। तर झीसं यायेमाःगु चाहिँ छु खः? छिगु विचारं थःथःम्हं चाहिँ छु याःसा चाहिँ आः बांलाके फइ, भिंके फइ थें ताय्‌कादिया? छिगु न्ह्यसःके लिसः नं उकी हे खना जि, उकी हे दु चाहिँ। थ्व स्यंकू सुनां स्यंकू धायेबलय् उमिसं भिंके माल। आः जिं ला चाहिँ राज्यं याःगु ला खः हे खः, अवश्य नं खः, राज्यत चाहिँ दोष मदु धाये मखु, राज्यया दोष दु। झीगु नं उलि तकं दोष दु। झीसं नं छुं मयात, अय्‌जुयाः झीसं स्यंकागु झीगु नं दोष दु नि। झीसंनिसें चाहिँ झीगु भाषायात, साहित्ययात गुकथं थकायेमाः धइगु झी हे च्वनाः खँ ल्हाये माल। छम्ह व्यक्ति मखु। झीगु नेवाः भाषा साहित्य कथं यक्व संघ संस्था दु। झीथाय् ख्वपया नां कायेगु खःसा विराटयागु 55, 56 वर्षनिसें इतिहास दु। अथे हे मेमेगु संस्था च्वछापाछा, नेपाल भाषा परिषद दु, यलय् चाहिँ लोक भाषा अनेक संघ संस्था दु। उमिसं च्यूताः काये माल। छिं सञ्चारया माध्यमं छिं थ्व न्ह्यसः तयेगु खः, छिं समस्यात छिं थनाबियागु जक खः। उकिया समाधान यायेगु लँपु मालेगु ज्या भाषा साहित्यके जुइपिं व संस्था चाय्‌का च्वंपिं उमिसं चाहिँ खंके माःगु चिज खः। गुगुं थौंकन्हय् साहित्यकारत दु, वय्‌कःपिं धइपिं न्हापायापिं जुल। हजुर। 2-3 दशक पुलांपिं जुल। न्हूपिं साहित्यकार छाय् मवल? गथे कि थीथी खलः पुचः ला दु, थीथी खलः पुचलं ज्या नं सनाच्वंगु दु। तर अथेसां नं न्हापा गुलि सक्रिय रूपं व साहित्यकारतय्‌गु जन्म जूगु खः, थौंकन्हय् उलि खने मदु। छाय्‌धाःसा थौंकन्हय् ला प्लेटफर्म नं दु। अथेसां व गुलि ब्वति काःमि दयेमाःगु खः, उलि मदयाच्वंगु छाय् थें त? खः, थ्व नं झीगु समस्या छगू तःधंगु समस्या खः कि आः च्वइच्वंपिं छगू प्रकारं 40 दँ, 50 दँ थ्यंपिं न्हूपिं मवल, न्हू पुस्ता मवल खः। जबकि न्हापा स्वयाः आः ला यक्व अवसरत दु। जस्तो सामाजिक सञ्जाल, फेसबुक वल, पत्रपत्रिका उत्तिकै विकास जुयाच्वंगु दु, सञ्चार माध्यम दु, एफएम दु। न्हापा म्ये छपु, नेवाः म्ये छपु न्यनेत छगू प्रकारं एक हप्ता छवाः तक पीमाल नेपालय् छुं छगू कार्यक्रमय् चाहिँ छपु जक नेवाः म्ये। व छगू न्यनेत मनूत चाहिँ छवाः तक पियाः म्ये न्यनीपिं दु। उबलय् भाषाप्रति गज्याःगु मोह। तर थौं चाहिँ पलाचा पटकन झीसं न्यने अवसर दु, या अवसर। तर जुयाच्वंगु छगू प्रकारं व प्रविधि दु अनुसारं मजुल। होला। आः थ्व चिज न्हूपिं छाय् मल्वः धइगु चिज चाहिँ झीसं मल्वःगु धयां मगात। आः चाहिँ छाय् मल्वः धकाः झीसं व समस्यात दुवालाः हे मस्वल। मवल अवश्य नं खः नि। छगू चाहिँ झीगु कारणं मवल, छगू राज्यया कारणं मवल, छगू अवस्था नं अज्याःगु वल कि थौंकन्हय् मनूत भाषा साहित्य धकाः ब्वाँय् जुइगु अवस्था छगू मखये धुंकल। यद्यपि थुकी जुयाच्वंपिं मनूत रुचि दुपिंसं ला थःगु भाषा, थःगु मांभाय्, थःगु साहित्य, उकिं थःगु जीवनया चेतनायात थकाइ, उकिं झीगु जीवनयात छगू तःधंगु आयाम बी धकाः थुपिं स्यूपिं दु। तर गुलिसित चाहिँ व साहित्य आवश्यक मजुइ फुत, भाषा आवश्यक मजुइ फुत, गुलि थौंकन्हय् न्हू पुस्तात मस्तलिसें नेपाली भाय्, अंग्रेजी भाय् स्यनीपिं, मस्तनिसें थ्व विदेश वनीपिं, मस्तनिसें मोबाइलय् चाहिँ विभिन्न कासा म्हितीपिं जुल। अज्याःगुपाखे वन थ्व समाज छगू प्रकारं विशृङ्खलित जूगु अवस्थाय् न्हू पुस्ता ला मदइगु अवश्य नं खः। तर थुकिया थ्व हे जक धयाः झीसं न्हू पुस्ता मल्वः धकाः हालाच्वनेगु चाहिँ नं मखु। न्हू पुस्ता छाय् मल्वः धकाः झीसं समस्यात स्वयेमाल। मवल खः, तर वय्कःयात छु यायेमाल धकाः थ्व विषय चिन्तन हे मजुल, च्यूताः हे मकाल। खालि न्हू पुस्ता मवल, न्हू पुस्ता मवल हालाच्वन हला। हाजगं हाला उइ ला मखु। गनं सुरु याये ले थ्व न्हू पुस्ता वय्कःयात धकाः अनंलिसें झीसं झीगु यात्रा सुरु यायेमाल। आःतकं झीथाय् नेवाः भाय् खलः पुचः दिग्गज धाःपिन्सं चाहिँ थ्व जक खँ न्हिथानाच्वन। थथे यायेमाल धकाः सुं छम्हं वयाः न्ह्यःने वयाः हाः मवः। जब तक हाः मवइ मखु, जब तक उकिया लागि पलाः छी मखु, अबलय् तक ला हालेगु जक जुइ बस। छिं न्ह्यसः तल, जिं नं वया जक लिसः बिल, अन हे जक झीगु चाहिँ समस्या थाति जुयाच्वनी। पक्कै नं थ्व न्ह्यसः लिसःया जक सीमित जुयाच्वनागु खँ कनादिल। अले थीथी खलः पुचलं नं चिन्तन यायेमाः धकाः धयादीगु इलय् छि ला छम्ह साहित्य सिर्जना अभियानया छ्याञ्जे नं जुयादी। छगू संस्था पलिस्था यानादीगु दु। थ्व संस्थाया औचित्य छु खः? छु धात्थें मेपिन्त धयाच्वनागु इलय् थःगु संस्थां नं चाहिँ व ज्या यानाच्वंगु दु कि मदु? व छकः नं धयादिसँ ले। सुभाय् छितः। छिं जिं धयागु लिसः छिं जितः बिल एकदम थ्व चिजय् झीसं चाहिँ झीगु बहस जुइमाःगु थ्व धयागु जिं। गय् जिं धया छिं नं उकथं चाहिँ थ्व झीगु भाषा साहित्ययात कयाः, न्हू पुस्तायात कयाः, झीगु साहित्यके जुयाच्वंगु समस्यायात कयाः थ्व बहस जुइमाःगु, चिन्तन जुइमाःगु खः। थ्व हे कारणं यानाः हे न्हू पुस्ता मवल कि झीगु साहित्यके जुइमाःगु छु ले, खालि च्वय् जक च्वयां मजिल, च्वइपिं ला दु, पासापिं दु, तर व च्वयाया महत्व छु, उकिया अर्थ छु, व च्वयां छु जुइ? जिं च्वल व जिके जक लाइ खः ला, छिं च्वल छिके जक लाइ खः ला, व चिजत झीसं गुकथं समाजय् ब्वयेगु? थ्व चिज जुइमाल धयागु उद्देश्य आजु तयाः झीसं चाहिँ थ्व सिर्जना अभियान धयागु छगू संस्था दय्कागु। अले व संस्थाया छगू मुख्य भावना, धारणा छु धाःसा झी थन च्वनाः झीसं नेवाः भाय् जक धयां नं मजिल। झी ला नेवाः भाय् ला झीगु मूल खः, तर नेपाली भाय् नं उलि हे चाहिँ झीगु जःखः थ्यन। झीगु त्वालय् छेँय् फुक्कं नं नेपाली थ्यन। अथे झीत मेमेगु नं भाषा माल। झी भाषाप्रति झीगु चाहिँ छुं नं द्वन्द्व झीके मरु। न्ह्यागु नं भाषा झीत माः। झीगु थःगु मांभाय् महत्त्वपूर्ण व खः, तर मेगु नं भाषा माः। अय्‌जुयाः झीसं चाहिँ विविध भाषा, कम्ति नं झी नेपालय् झीथाय् झीगु थःगु थासय् ख्वपय् छु छु भाय् दु, व भाय्‌यागु छगू संयुक्त चाहिँ प्रयास नं जुइमाल। अले झीसं भाषा व साहित्य जक धयां नं मगात, भाषा व साहित्य नाप स्वापू दु, संगीत नं खः, नृत्य मखु ला, हुनं खः। अले छगू आर्ट, चित्रकला नं खः। थ्व विविध साहित्यया थ्व विविध माध्यमयात झीसं छथाय् तयाः उमिगु बिचय् नं छगू स्वापू दयेमाल। कि छम्ह म्ये हालीम्ह गायकं चाहिँ साहित्य मब्वनेगु, अथवा छम्ह साहित्यकारं चित्रकारयात मस्वयेगु, छम्ह चित्रकारं संगीत मन्यनेगु थ्व जुइ मखु। छम्ह साहित्यकारं संगीत नं न्यनी, वं चित्रकलाया छगू भावना नं थुइकी, अथे चित्रकारं नं साहित्यया भावना थुइकी, संगीत न्यनी। थ्व स्वंगू चिजया सम्मिश्रण जुइमाल, उमिगु बिचय् एक आपसय् छगू म्हसीका दयेमाल धकाः व उद्देश्य यानाः छगू संस्था दय्कागु। अले थुकियागु छगू मेगु संस्था झीसं साहित्य विकास याये धइगु हे न्हू पुस्तात वय्केगु खः। साहित्य विकास याये धइगु हे साहित्यके छु दु, छम्ह च्वमियागु लेखनय् छु दु, कमी कमजोरी, मगाःमचाः छु दु, व चिजत झीसं ब्वये फय्केगु, वइत च्वःम्हय्सित भचा हःपाः बीगु, वइगु लेखनयात भचा समाजय् ब्वयेगु, थ्व थुगु विविध उद्देश्य कयाः झीसं थ्व सिर्जना अभियान धइगु संस्था दय्कागु खः। उकिं चाहिँ अले छगू झीसं मेगु यानागु छु धाःसा, केवल कार्यक्रम याना मजिल, भचा झीत सहज रूपं छगू अनौपचारिक थज्याःगु कार्यक्रम माः धकाः दच्छिया छकः चियापान कार्यक्रम। उकी चाहिँ साहित्यकार, कलाकार, संगीतकारत वनाः छगू प्रकारं भेटघाट नापलायेगु ज्या। खालि न्ह्याबलें साहित्य खँ ल्हाना मजिल। साहित्यिक कार्यक्रमय् बाहेक मखु कि अलग चिया त्वनाः नं झीसं छगू लेखकया बिच विचारया आदान प्रदान कालबिल जुइमा। थ्व उद्देश्य तयाः आजु तयाः झीसं अले दच्छिया थ्व यानाः झीसं भक्तपुर एफएम नाप जानाः 2068 सालंनिसें सुरु यानाः झीसं प्रत्येक वर्ष चियापान कार्यक्रम धकाः सुरु यानाः दच्छिया छकः। आः थ्व नं थ्व कोरोना यानाः थ्व भचा निश्चित मदुनि, तर झीसं मोहनी व स्वन्तिया दथुइ याःगु प्रोग्राम खः। आः थ्व कोरोनाया इलय् गय् जुइ आः तत्काल धाये मफुनि। हजुर। कन्हय्‌यागु पति व भावी योजना चाहिँ छु दु थ्व सिर्जना अभियानपाखें? झीसं आः थ्व संस्था नकतिं नकतिं खडा जू, नकतिं नकतिं व संस्था जूगुलिं झीके योजना ला यक्व दु। तर झीसं योजना दय्काः नं मजिल। योजना दय्कू थें योजनायात छगू प्रकारं तःधंगु आवश्यकता दु, अर्थया आवश्यकता खः। उकिया अभावं छगू जुइ। झीसं आः यायेत्यनागु छु धाःसा झीसं छगू चिबाखंया छगू कलेक्सन, नेपाल भाषाया चिबाखंया छगू स्वरूप गज्याःगु जू धकाः व क्यनेगु छगू उद्देश्य तयाः चिबाखंया छगू संग्रह पिकायेत्यनागु दु। उकिया लागि जुयाच्वंगु दु थ्व ला। अले मेगु झीसं चाहिँ नेपालीया, नेवाः भाषाया स्वंगू प्यंगू सफूत छगू सम्पादन याःगु छगू झीगु संस्थायाम्ह नायः धनमान श्रेष्ठया छगू 84 दँ क्यंगु अवसरय् वय्कःया छगू विविध व्यक्तित्व, साहित्य विविध व्यक्तित्वत कयाः छगू चाहिँ वय्कःया छगू अभिनन्दन ग्रन्थया तयारी जुयाच्वंगु दु। अले नेवाः भाषां चिबाखं सफू झी संस्थायाम्ह दुजः सुरेन्द्रलाल भुजुया छगू चिबाखं सफूया सम्पादन सिधल। आः थ्व मोहनी तिहारया दुने चाहिँ प्रेसय् वनी। अले मेगु छगू नेपाली भाषां हरिगोविन्द भूमिया चिबाखं। वय्कः नेवाः भाषां नं च्वः, तर बिचय् च्वय् दिनाच्वंगु जूगुलिं हाकनं च्वय् सुरु याःगु जुल, तर अय् जुयाः नेपाली भाषां, तर नेवाः भाषां नं च्वयाच्वंगु दु। वय्कःया छगू बाखं संग्रह पिकायेत्यंगु दु। अथे मेमेगु नं छगू निगू चाहिँ, जस्तो विपिन बनेपालीया नं गजलया सफू पिकायेगु योजना दु। आः थ्व पिकायेगु योजना जुयाच्वंगु दु। थ्व कोरोनां नं भचा झी नापलाये मखंगु जूगुलिं झीगु चाहिँ फुक्कं खँ चाहिँ मेसेन्जरया मार्फत, फोनया मार्फत जूगुलिं खालि खँ जक जुयाच्वन। ज्या चाहिँ खँ पलाः मछ्यूनि। हजुर, हजुर। खँ क्वःजित तर पूर्णता मजूनि। मजूनि जुल। अले गु खँ कनादिल, अर्थया समस्या वयाच्वंगु दु, थ्व झीगु पति संस्था सञ्चालन याये निंतिं धकाः। अले थीथी साहित्यकारपिनिगु पति ज्याझ्वः चाहिँ न्ह्यानाच्वंगु दु, तर गुबलें दिउ, गुबलें न्ह्याउ। हजुर। निरन्तरता खने मदु धकाः नं खँ उल्लेख यानादीगु झ्वलय् चाहिँ गुलि नं साहित्यकार दु, साहित्यकारपिन्त चाहिँ थःगु साहित्यिक यात्रा न्ह्याकेत गुलि अःपु थें च्वं, गुलि थाकु थें च्वं, व छकः नं कनादिसँ ले। आः थन साहित्य, न्हाचः नं छगू खँ प्रविधिया विकास जूगुलिं थौंकन्हय् साहित्य च्वइपिन्त तसकं अःपु। न्हापा छपु रचना पिकया च्वले न्हापा साप्ताहिक पत्रिका निगू स्वंगू व छ्वये माल, हुलाकं छ्वये जुइ। उबलय् झीके मस्त नकतिं ल्याय्म्ह खय्, धिबाया नं समस्या, खामया लागि टिकट छपा चाहिँ तयेत तक समस्या जुइ। अज्याःगु नं अवस्था। छाय्धाःसा उबलय् चाहिँ बन्द समाज पञ्चायती कालय् अज्याःगु। तर आःया चाहिँ झीसं चाहिँ खामय् च्वया वा भ्वंतय् रचना च्वया छ्वयाच्वने माःगु अवस्था मन्त। झीसं मोबाइलय् टाइप यानाः सिधा छ्वये फत। इमेल यानाः छ्वये फत झीसं। पटक्कै खर्च याये म्वाःल छगू प्रकारं। छाय् फुक्कसिया छेँय् छगू प्रकारं नेटया सुविधा दत। अले थौंकन्हय् मनूतय् आर्थिक अवस्था न्हापा थें मखुत। यक्व चाहिँ सहज अवस्थात वल। अय्जूगुलिं थौंकन्हय् च्वइपिन्त चाहिँ अवसर, जो पत्र पत्रिका नं न्हूपिन्त जक स्थान ब्यू, च्वइच्वंपिन्त पिकायेगु चाहिँ अथवा च्वयेवं छगू प्रकारं स्थापित पत्रिका नं यक्व दत, उमित रचना मालाच्वनीगु। अले उमित प्रकाशन अवसर नं दु। तर व फुक्कं सुविधा दुसां नं खास यानाः झीगु समस्या केन्द्र नेवाः भाय् जूगुलिं नेवाः भाषाय् न्हू पुस्तात झीसं चाहिँ आकर्षण सालेगु ज्या याये मफुत। थ्व चाहिँ झीगु भाषाया समस्या। तर मेमेगु भाषाय् स्वयेबलय् चाहिँ जस्तो फेसबुकया माध्यमय् गुलि सामाजिक सञ्जाल चिबाखं धाल अथवा गजल याउ, हाइकु अनेक विधाखय् च्वइच्वंपिं, सलंसः च्वइपिं च्वइच्वंगु दु। झी नेवाः भाषा खँ नं केही अथवा वइच्वंगु दु। तर नेवाः भाषा फुक्कं विधाखय् ला मरु, केही केही विधाखय् वइच्वंगु दु। तर व वइच्वंगु जूसां नं नेवाः भाषाया छगू समस्या न्हाचः धयाथें दु, न्हू पुस्ताया कमी व मखु। च्वइच्वंपिं दु, फुक्कं चाहिँ छगू प्रकारं ल्याय्म्ह, अले छगू चाहिँ 40 दँ 50 दँ दुपिं अप्वः अमि यक्वपिनि सहभागिता दु। हजुर। गु धयादिल कि नेवाः भाषा ब्वनीपिं मदु, कमी वयाच्वन धकाः। अले झीसं छिगु सफूया स्वयेबलय् नं नेवाः भाय्‌या सिना नं खस भाय् चाहिँ अप्वः खने दु। छाय् चाहिँ छिसं थ्व नेपाल भाषां चाहिँ सफू पिदनेगु पति ल्याः चाहिँ म्हो जुयाच्वंगु खः? व नं छकः धयादिसँ। सुभाय्। थ्व न्ह्यसःखे हानं व हे झीगु थःगु हे समस्या वइ। छम्ह च्वमि नं च्वयेगु ज्या याइ, तर वं सफू पिकायेगु ज्या वइगु ज्या मखु। तर झीथाय् अवस्था गथे जुल धाःसा छम्ह च्वमिनं थःम्हं लगानी यानाः सफू पिकायेमाःगु अवस्था। पिकाल, थःम्हं डिस्ट्रिब्युट यायेमाः, वितरण यायेमाः अवस्था। हजुर, हजुर। अय्‌जुयाः जिं नेवाः भाषाय् च्वजक च्वयाः जिं सफू पिकायेगु पाखे जिं मयाना। बरु पासापिन्त सफू पिकायेबलय् अथवा सम्पादन यायेबलय्, ग्वाहालि यायेबलय्, समीक्षा च्वयेबलय् गुलि नं फुक्क यानाबिया। तर आः छम्ह च्वमियागु चाहिँ च्वयेगु ज्या खः, व उकी। अले नेपाली भाषा खस भाषा गय् धाःसा अन प्रकाशन नं दु। अले छगू प्रकार अन संघ संस्था दु, अन छगू प्रकार ग्वाहालि याइपिं पासापिं नं दु। अय् जूगु नातां अन चाहिँ जस्तो एकेडेमी जूगु सफू पिकाल, वया न्ह्यः साझा प्रकाशन नं पिकाल। अले थःम्हं नं छगू पासापिन्सं ग्वाहालि यानाः चाहिँ नेपाली पिकाल। तर नेवाः भाषाय् चाहिँ उकथं हःपाः बीपिं, पिकाये माल धकाः धाइपिं नेवाःत, च्वइपिं तसकं कम। अय्‌जुयाः जिगु नेवाः भाषाय् पिमदंगु खः। श्रेष्ठ सिरपाः लाःगु सफू तक नं थौं तक पिमदनि। आः थ्व चिजं नं क्यं कि नेवाः भाषाय् श्रेष्ठ सिरपाः लाःगु सफू तक पिकायेबलय् च्यूताः मत धायेबलय् चाहिँ नेवाः भाषायागु प्रकाशनयागु स्थिति गज्याःगु खः, च्वमित गज्याःपिं खः, संघ संस्था गज्याःगु खः धकाः उकिं छगू क्यं। गुलि नं संघ संस्थात दु, गुलि नं खलः पुचः दु, छाय् थ्व सम्बन्धी चाहिँ च्यूताः मतःगु, छु समस्या दयाः चाहिँ व ल्यूने लाःगु जुइगु? आः थ्व न्ह्यसःयागु लिसः चाहिँ न्हाचः खँ ल्हायेगु खँ वन, तर थ्व सिधा थुकिया न्ह्यसःयागु खँ, थ्व छम्ह व्यक्तिं ब्यूगु स्वयाः छिं थ्व गुगु इलय् संस्थाया प्रतिनिधित सःताः धायेबलय् अमके छिं न्यनादिसँ कि नेवाः भाषाय् श्रेष्ठ सिरपाः लाःगु सफू तक पिकायेबलय् संघ संस्थां छाय् पहल मयाः? उमित चाहिँ सफू म्वाःगु खः ला? अथवा सफूया महत्व मदयाः थ्व खः ला? अथवा सफू आवश्यक मजू, रचना चाहिँ फुटकर रूपं पत्रपत्रिकाय् पिदने धुंकाः उलि जक खः ला? बस, व उमिसं ब्यूगु लिसः खः। हजुर, पक्कै नं। गु छिसं नकतिनि न्ह्यथनादिल, श्रेष्ठ सिरपाः लाःगु सफू तक पिथने मफुनि धकाः। तर व सिरपाः चाहिँ गथे यानाः लात? थ्व सिरपाःया सम्बन्धी नं छगू खँ जुइ। हजुर, हजुर, सुभाय्। गथे कि प्रकाशनय् मवःगु पति, उ पति सफूयात, उगु बाखंयात चाहिँ थन सिरपाः लाःगु दु। गथे यानाः चाहिँ व सिरपाः चूलात? हजुर, सुभाय् छित। थ्व उबलय् जूगु जुनि, थ्व गुबलय् थ्व पुरस्कार घोषणा यात, उबलय् पाण्डुलिपित नं चाहिँ ब्यू। सफू पिमदंसां नं, सफूया रूपय् पिमदंसां नं व च्वइतःगु हस्तलिखित पाण्डुलिपि। उकियात नं ब्यू चाहिँ थ्व चाहिँ स्थापना कालंनिसें थ्व चाहिँ। अय्‌जुया थ्व जितः 1109 खय् लाःगु जुल। अले वया न्ह्यः धाःबलय् 1108 पाखे घोषणा जू। उबलय् तक चाहिँ सफू नेवाः भाषाय् कम हे जक पिदनीगु जुल। अले इमिसं पाण्डुलिपि नं ब्यू जुल। अले जिं विभिन्न पत्रपत्रिकाय् पिदने धुंकूगु व कटिङ यानाः, फोटोकपी यानाः, गुगु चाहिँ ल्हातं च्वयाः व पाण्डुलिपि हे लःल्हानागु खः। अय्‌जुया पाण्डुलिपि लाःगु खः। आःया ला चाहिँ यक्वसिनं सफू प्रेसयागु नं यक्व विकास जुइ धुंकल। उबलय् प्रेसयागु नं विकास मजू, उबलय् ला लेटर प्रेस जक। आखःगु चाहिँ कम्पोज यायेमाःगु प्रकारया। अय्‌जुया उ अवस्थाय्, अय्‌जूगुलिं पाण्डुलिपि हस्तलिखितयात ब्यूगु खः। अय्‌जुया हस्तलिखित हे आः तक लानाच्वंगु चिज खः। अले छगू हानं छितः थ्व हे सन्दर्भय् धाये, छिं न्हाचः खलः पुचःके न्यने न्ह्यसः न्यनादिसँ। आः छगू पासापिसं धाःगु जुनि, थ्व श्रेष्ठ सिरपाः लाःगु सफू पिकाये धकाः चाहिँ बिचाः यानागु दु। आः थ्व गय् जुइ, थ्व अलग हे तिनि। आः थ्व पिमदंतले गुलि खँ चाहिँ न्ह्यथनेगु नं बेकार। पिकाये मजूतले अथवा चाहिँ खालि खँ जक जुइबलय् व खँ ल्हाये आवश्यक नं मजू। जब झी निश्चित जुइ क्वःछी दुने अले तिनि उकिया खँ ल्हाये पाय्‌छि जुइ। पक्कै नं। छिसं ला बाखं नं च्वयादी, अले उपन्यास नं गबलें गबलें च्वयादी खनी। नापं थीथी लेखकपिनिगु सफूयात नं समालोचना यानादी। तर धायेबलय् चाहिँ छितः छु ज्या चाहिँ अःपु? बाखं च्वयेगु ज्या अःपु खः कि चिनाखँ, उपन्यास वा समालोचना याये चाहिँ अःपु, छु यायेत चाहिँ अःपु? साहित्यखे सामान्य रूपं न्ह्यागु नं चिज अथें च्वयेगु खःसा न्ह्यागु नं चिज अःपु। छितः बाखं, कविता, उपन्यास च्वयेगु खःसा न्ह्यागु नं विधा अःपु। तर साहित्यया छगू निश्चित उकियागु आधार, मापदण्ड, उकियागु उचाइ, उकियागु छगू त्वाथः दइ, उकियागु छगू गम्भीरता दइ। व बिचाः यायेबलय् छुं नं विधा, चाहे व हाइकु जक थजुइमा, वा मुक्तक, चिचिधंगु, अथवा चिनाखँ, चिबाखं, व अःपु थें च्वनी, तर व अःपु मजू। उकिया गम्भीर रूपं स्वयेगु खःसा झीसं छगू चिज च्वयेबलय् उकी थःगु विचार, थःगु गहनता, थःगु भोगाइ च्वयेबलय् हाइकु नं थाकु, चिबाखं नं च्वये थाकु, उलि हे चुनौतीपूर्ण खः। साहित्यया छुं नं विधा अःपु मजू। तर अःपु मजूया अर्थ चाहिँ व थाकु नं मखु। झीसं उकी छगू गम्भीरता बीमाःगु जुनि, व छगू बडो झी मेहनत याःगु ज्या, छगू चिन्तन याःगु ज्या, उकित झीसं हल्का नकसां काये मज्यू धइगु अर्थ खः। नत्र सामान्य रूपं च्वयेगु खःसा झीत प्यंगू लाइनया मुक्तक च्वयेत छुं थाकु मखु। स्वझ्वःयागु छगू हाइकु च्वये थाकु नं मखु। 200 खँग्वःयागु छगू चिबाखं च्वये थाकु नं मखु। च्व जक च्वयां मज्यू, उकियागु सार्थकता माः, उकियागु छगू महत्त्वपूर्ण पक्ष माः। व चिज झीसं बी फत धाःसा अज्याःगु साहित्य च्वये तसकं थाकु, तसकं चुनौतीपूर्ण। झीसं बिचाः यायेमाःगु, ध्यान बीमाःगु अज्याःगु साहित्य खः। गुकिं झीत झीगु समाजयात छगू लिपा थ्यंक उकियागु छगू लिच्वः लाकाच्वनी। गु धयादिल कि छुं नं आधार खडा जुल कि चाहिँ झीसं च्वये फइ व साहित्यिक रचना याये फइ धकाः। छितः चाहिँ छु खँ चाहिँ प्रभावित जुल कि, छुकिं प्रभाव यात कि चाहिँ व साहित्य सिर्जना जुइ कि न्ह्यागु इलय् नं व साहित्य सिर्जना जुइ, छु दु छिगु? न्हापा ला चाहिँ न्ह्यागु नं इलय् जुइ, न्हापा व चाहिँ एकदम व नं च्वये, थ्व नं च्वये, व नं याये, थ्व नं ज्या चाहिँ। तर बुलुं झीत चाहिँ झीसं ल्याः ल्याः च्वयेगु। झीसं न्ह्यागु नं चिज च्वये मखु, न्ह्यागु नं चिज च्वये माःसां नं उकी महत्त्वपूर्ण पक्ष दइ, महत्त्वपूर्ण पक्षत झीसं ल्याः कायेमाः झीसं। उकथं च्वये जुइ। अय्‌जूबलय् आः थौंकन्हय् च्वयेबलय् झीसं थुबलय् च्वयेमाः धइगु चाहिँ व छगू मन्त। छगू आवश्यक जीवनं च्वये जुइ। अले थौंकन्हय् आः थ्व मौलिक लेखन ला झीसं थःत इच्छा जुइबलय् च्वये आवश्यक जुल। तर मेगु जस्तो सम्पादन यायेगु ज्या, सुयागु किताबया विषय भूमिका च्वयेगु ज्या, समालोचना यायेगु ज्या, व चाहिँ न्ह्यागु नं इलय् जुइ फु। छाय्‌धाःसा व सुइत भूमिका च्वये माल, व धाःवल, अले वइत चाहिँ सुथय् लाला, बहनी लाला, अथवा चाहिँ एक हप्ता लाला, लछिं लाला च्वयेगु जुइ। अथे समीक्षा च्वयेत ब्वने माल, छगू टिपो दय्‌के माल, थ्व थीथी इलय् जुइ, थुबलय् धकाः मखु। खनु झीसं व थ्व हे छगू इलय् धकाः छगू च्वयेगु छगू रुटिन दय्‌कूसां नं ज्यू। तर सदां झीगु लाइफ चाहिँ रुटिन अनुसार चले जुइ मखु जुनि, झीत व समस्या जुइ। झीत मालीगु अवस्था, झीत आवश्यक जुइ अवस्था, झीसं अले पासापिनिगु आवश्यक अनुसारं च्वयेगु जुइ। हजुर। स्वकुमि भाजु मय्‌जुपिन्त नं छुं न्यंकादी ला, छिसं च्वयादीगु पति छुं ज्वना झायागु दुसा चाहिँ न्यंकादिसँ ले। खः दु, थ्व छिं धाःगु नि छपु, तर मेगु चाहिँ छिं हे ल्याः चाहिँ छपु न्यंकादिसँ ज्यू। तर जिं छपु चिबाखं न्यंके। जिगु थ्व उखुन्हु तिनि पिदंगु चाहिँ थ्व सः व खः धाःगु चिबाखं मुना। थुकिं चाहिँ आजु नांया। व ब्वाँय् वनाच्वन। वं लँय् छु खन, छु मखन, सुयात नापलात, सुयात नापमलात, छुं हे लुमंके लाःगु मखु। व ला हथाय् पथाय् चाचां ब्वाँय् वनाच्वन, मानौं वयात याकनं हे गन थ्यंके माःगु दु। वं आजु तातुनाच्वन, उकिं थःगु बाक्य ध्यान ब्वाँय् वनेगुलिइ बियाच्वन। ब्वाँय् वंवं वया स्वांय् स्वांय् नं वल, भचा त्यानु थें नं जुल, अथे नं व ब्वाँय् वना हे च्वन तिनि। व दच्छि दुसांनिसें ब्वाँय् वनाच्वंगु खः। व ब्वाँय् वनाच्वन, तर वं गन थ्यन धयागु खँ छतिं हे सीके मफु। गनं छथाय् थ्यनेवं व तक्क दित, वं अन खसु भुनाच्वंगु थें खन। गन वन त्यनाम्ह छ? न्ह्यसः थ्वल। हँ, व झसंग वन। आः छ गन थ्यन? हाकनं मेगु न्ह्यसः थ्वल। वं थःत प्यकालँय् थिंग दनाच्वंगु खन। वं अथे थथे धाये मफुत, अकमके जुल। वं भचा बिचाः यात, व ला स्वीदँ ताहागु लँ पुला वये धुंकल खनी। अथे नं थौं तक गनं मथ्यनी। वयाके आजुइ थ्यंकेत माःगु ज्वलं छुं नं मदु। वं उकियात गनं त्वःफिका वये धुंकल खनी। अले व अन हे थचक्क फ्यतुल। महाशय, छिं वयात आः तक नं अन हे फ्यतुनाच्वंगु खनी तिनि। सुभाय्। थ्व चाहिँ चिबाखं छपु ला आजु नांया। आजु नांया चिबाखं न्यंकादिल। भलसा काये स्वकुमि भाजु मय्‌जुपिन्त नं तसकं हे यल धकाः। छु धाःसा थुकिपति तारपति जिं थुगु कथं चाहिँ झीगु जीवनय् चाहिँ छुं छगू आजु दल धाःसा चाहिँ झीगु यात्रा चाहिँ सुथां लाइ खनी। अले छुं आजु मदय्‌क चाहिँ झी चाहिँ पलाः न्ह्याके मज्यू धइथें च्वं खः। हजुर, निश्चित नं थ्व नं छगू भर। अले छगू च्वछाया गय् जुइ धाःसा व व्यक्ति पिछे उकियागु चाहिँ भावना फरक जुइ। छम्ह च्वमिं नं छगू विषयत कयाः च्वइ, व हे विषय जक केन्द्रित जुयाः उकिया अर्थ वयेमाः धइ मरु। जिं छगू भावना च्वयेगु जुइ, अन वय्‌कलं मेगु हे भाषां, मेगु हे भावना थुइके फु, छिं मेगु हे अर्थ थुइके फु। साहित्यखे व छगू चिज खः ला, उके केन्द्रित छगू भाव ला दइ। उकिया आशय दइ। तर व हे आशयक उकिया चाहिँ सीमित जुइ मखु, लिकुनाच्वनी मखु। उकिं यक्व चिजत अर्थ बियाच्वनी। थ्व चिज चाहिँ साहित्यया महत्त्वपूर्ण। थ्व चाहिँ आः छिं, अले छगू साहित्य चाहिँ व गबलय् च्वःगु उकिं नं क्यनी अर्थ। उकिं छु धयात्यंगु धकाः। थुकिया छगू आः छिं धयादीगु अर्थ नं खः। अले मेगु छगू अर्थ छु धाःसा पञ्चायतया 30 वर्ष तक झीगु पुस्ता वा झीगु समय ई अनसं लानाच्वन, गनं हे मन्ह्यात धइगु चिज चाहिँ। झीगु उद्देश्य दिनाच्वन धइगु चाहिँ। स्वीदँ तक चाहिँ झी ब्वाँय् ला वनाच्वन झी, समय ला ई ला चाहिँ वनाच्वनी ई खनी। झी न्ह्याक्व हे पनेत स्वःसां नं पने फइ मखु, ई ला न्ह्यानाच्वनी। बरु झी दिनाच्वनी, ई ला न्ह्यानाच्वनी। पञ्चायतया स्वीदँ नं चाहिँ दिनाच्वंगु ई, झीगु आजु अन हे दिनाच्वन। झी ला ब्वाँय् वनाच्वना, तर बूसांनिसें, तर झी गन थ्यन स्वीदँ दत, झी ला गनं हे मथ्यं खनी। झी ला प्यकालय् ठिक्क दनाच्वन। बस थ्व हे उकिया उद्देश्य। झीगु आजु उद्देश्य दिनाच्वन धइगु। हजुर। उकथं कयागु चिज। हजुर, गुलि नं छिसं थ्व साहित्य रचना यानादीगु दु, बाखं च्वयादीगु दु, हजुर। अले सफूत नं पिदनादीगु दु। थःत लुधंगु बाखं वा च्वसा यो छुं दु, व छकः कनादिसँ अले। खः, व अज्याःगु लुधंगु चिज दइ, तर छम्ह च्वमि चाहिँ गबलें नं व थःगु लेखनप्रति लुधनी मखु। हजुर। छाय्धाःसा लुधनी कि उयो चाहिँ छगू प्रकारं समय ई अन तक जुइ। च्वसा धइगु चिज छगू प्रकारं झी चाहिँ छगू पहाड गये थें खः झी। पहाड ला अनेक प्रकारया श्रृङ्खला, अनेक प्रकारया जात चाहिँ दयाच्वनी। व ला झीगु यात्रा खः, निरन्तर जुयाच्वनेमाः यात्रा खः। झीत थ्व सफू बांलात धायेवं, झीत व स्वयाः बांलाःगु चाहिँ झीसं च्वये माल नि। हजुर। जिगु लागि थ्व हे चाहिँ उत्कृष्ट धायेवं जि व स्वयाः अप्वः च्वये माल, जि अन हे जितः गात। मखु ला। तर अय्‌जूगु छगू छगू त्वाथः दयाच्वनी, छगू छगू उकिया उचाइ दयाच्वनी। लेखन नं व हे चिज। झीसं छगू छगू भावना च्वयेगु जुयाच्वनी, झीगु भावना, झीगु उद्देश्य थौं झीसं सोचे यानागु झीगु विचार कन्हय् भचा पाये फु, भचा झी व स्वयाः न्ह्यज्याना वने फु। हजुर। साहित्य नं व हे, झीगु लेखन नं व हे, झीसं च्वयागु रचना नं व हे, झीगु रचनाके छगू छगू अर्थ दयेमाः। हजुर। व अर्थया छगू छगू माने दइ, उकिया चाहिँ महत्ता दयाच्वनी। उकिं झीसं चाहिँ च्वयागु थ्व छगू थौं तकयागु थ्व जूसा कन्हय् वयाः झीसं थ्व स्वयाः अझ ग्यसुलाःगु, अझ धिसिलाःगु झीसं च्वयेमाः। लेखनय् थ्व यात्रा झीसं निरन्तर यंकाच्वनेमाः। अय्‌जुया थ्व हे रचना जिगु बांलाः धकाः धायेगु पक्ष मरु। तर च्वमिया बाहेक छम्ह समालोचकं धाइ दु, छम्ह ब्वमिपिसं, छम्ह च्वमिया थ्व रचना तसकं यः धाइ। व मेपिसं मेगु रचना तसकं यः धाइ। वया थःथःगु भावना नापं व रचना च्वसु ज्वः लाइ, हजुर। भावना नापं स्वापू दइ, अन थाय् लाक वइत नुगलय् च्वास्स थी, अज्याःगु रचना वइत लिपा थ्यंक लुमना वइ चिं। जस्तो झीत गुलि दुरालालयागु, उबलय्‌यागु मचा चिनाखँ आःतकं झीत याद दु। रामशेखरयागु व बाखंत झीत वयागु चाहिँ ख्यालःयागु संवादत, विषयत, जस्तो 12 बजे, थज्याःगु चिज झीत आःतकं नं नये थियाच्वनी। थ्व छम्ह च्वमियागु, छम्ह ब्वमि नापंयागु छगू स्वापूयागु खः, वइत लाःगु लिच्वः खः। थ्व चाहिँ व पाठकं जक उकियागु चाहिँ मापदण्ड, वइत लुधंगु चिज खनी। छम्ह च्वमिया लागि थःगु रचनाया चाहिँ लुधनेगु स्थिति धयागु निरन्तर न्ह्यानाच्वनी। हजुर, गु आसकुति प्रविधि दयेमाः खँ, हजुर। दिल। थें छि चाहिँ समालोचक नं खः। गु थीथी साहित्यके, साहित्यिक सफूपाखे चाहिँ छिसं सम्पादन नं यानादी धुंकूगु दु, हजुर। सम्पादकीय नं च्वयादी धुंकूगु दु, नापं भूमिका नं च्वयादी धुंकूगु दु। हजुर। थ्व हे झ्वलय् चाहिँ आः मेपिं च्वमियोपट्टि चाहिँ कलमंगु साहित्य सफू छु दु नं छकः कनादी फइ। खः, आः थ्व यक्व चाहिँ दु। आः थ्व, आः छिं जिं समीक्षा यानागु खँ धाःसा थ्व म्हेम्हेतिं जिं छगू सफूयागु भूमिका च्वया, थिमियाम्ह न्हूम्ह कवि, हजुर। नवीन प्रकाश श्रेष्ठयागु चाहिँ यो ह्याउँगु स्वां हाकुगु हिरा उकी चाहिँ छगू भूमिका च्वया। थ्व लिपा वया नेवाः कविताखे छगू सशक्त कविता वय्‌कःयागु दु। छगू ब्वनेवं झीत लिच्वः लाइपट्टि। हजुर। थज्याःगु कविता ब्वनेबलय् झीत छगू सन्तोष लय्‌ताः वइ थ्व। हजुर। कि झीसं ब्वनागु फुक्कं कविता बांलाःमाः धइगु मरु। हजुर। तर उकथं च्वयेबलय् झीत ओहो ब्वना थें च्वनी, झीत छगू समाजयागु, छगू राष्ट्रयागु, देय्‌यागु छगू किपा झीगु मिखाय् न्ह्यःने हइबी। अज्याःगु चाहिँ कवितात उकी दु। अथे मेमेगु बाखंत दु। आः थ्व चिजय् तत्कालयागु झीके लुमना वइतिनि। गुलि चिज झीसं छिं थ्व प्रश्न न्यनी धकाः बिचाः यानाः छगू सफुतय् धल, च्वमितय् धल दय्‌के माःगु नं आवश्यक जू वनीगु थ्व। हजुर, हजुर। अज्याःगु नं माः। तर झीथाय् आः च्वइच्वंपिं यक्व चाहिँ वइच्वंगु दु। उमि फुक्कं रचना बांलाः मजू, तर केही सियागु चाहिँ रचना बांलाःगु दु। जस्तो झीथाय् छपु निपु बाखं विमल ताम्राकारया बांलाः, निपु स्वपु बाखं सुधीर ख्वबियागु, अथे नरेश अमात्ययागु थ्व बाखंत, चिबाखंत वइच्वंगु दु। अथे चाहिँ थ्व हाइकु च्वयेगुलिइ चाहिँ न्हूपिं यक्व चाहिँ वइच्वंगु दु। आः थ्व तःम्ह दु जुनि, आः चाहिँ कुसिया नां याः दी मखु। तर थ्व चिज वइच्वंगु जुनि, झीगु भाषाखे उमित नं झीसं इलय् ब्यलय् लुमंके माःगु खना। हजुर। आः थ्व झी ज्याझ्वलय् लिपांगु ग्वसाः थ्यनेत्यंगु दु। हजुर। न्हूपिं च्वमि व नेपाल भाषा व मांभाय्‌यात मतिना यानाः ज्या सनाच्वनादीपिं सकल भाजु मय्‌जुपिन्त, भाषा प्रेमीयात चाहिँ छु धयादी? खलु आः झीसं आःतकं छिं गुलि न्यनादिल, जिं गुलि धया, थ्व हे चाहिँ झीसं भाषाखय् जुयाच्वंपिं न्हूपिन्त धयाच्वना व हे चिज खः। हजुर। थ्वयां अप्वः झीसं धायेमाःगु मदु। झीसं छिं न्यंगु न्ह्यसःखय् नं यक्व खँ वये धुंकल। हजुर। जिं धयागु खँय् नं सायद यक्व खँ वल जुइ। हजुर। वा मगाः मचाः ला दयाच्वनी। थ्व ला थौं तकयागु खँ खः जुल। हानं झीसं थ्व ई हानं न्ह्याकेमाःगु तिनि, कन्हय् नं वइतिनि। झीगु ला समस्या थौं स्वयाः कन्हय् बढे जुइ, कन्हय् स्वयाः अप्वः जुयाच्वनी। झीसं ल्हानागु खँखय् झीगु समस्या नं दु, झीसं ल्हानागु खँल्हाबल्हाखय् झीगु समस्यायागु समाधान नं दु, लँपु नं अन हे दु। उकिं आः झी न्हू च्वमिपिन्सं नं वास्तवय् थःगु भाषाखय् छु जुयाच्वन धकाः च्यूताः तयेमाः। सुइतं जबरजस्ती झीसं च्व हे च्व धकाः याके फइ मखु। उमित चाहिँ छगू प्रकार अज्याःगु परिवेश, वातावरण लकस दय्‌का बीमाः कि उमिसं स्वतःस्फूर्त उपिं चाहिँ च्वयेगु प्रति ब्वनेगुलिइ उपिं चाहिँ न्ह्यःने वयेमाः। थ्व झीसं वातावरण दय्‌केमाः। जस्तो फेसबुक धायेगु मनूतय्‌सं स्वल, उकी व स्वस्वं गुलि च्वःपिं लेखकत तयार जुल नि। हजुर। थ्व ला झीसं अज्याःगु वातावरण लकस दय्‌केमाल। झीसं लकस हे मदय्‌कुसें झीसं थथे मजू, अथे मजू धकाः हालाच्वन धइगु खः। अय्‌जुयाः न्हू च्वमिपिन्सं नं व हे चिजत झीसं दय्‌काबिल धाःसा अब वइ, अवश्य नं वइ। हजुर। अमिसं नं व हे खँ थुइकी। दकलय् लिपा जिं न्ह्यसः न्यने ल्यं दनिगु वा जिं न्यने मफुगु वा छिगु नुगलय् दुगु छुं खँ दःसा तयादी फइ। मरु, छिं न्यंगु न्ह्यसः न्यंसा जक जितः थ्व धायेमाः थें च्वना वइ। हजुर। तर अलग थम्हं नं चाहिँ धायेमाःगु अज्याःगु खँ ला मरु। हजुर। तर दुसां नं झीसं यक्व खँ झीसं थथे खँ ल्हायेमाःगु दु धकाः यक्व खँ झीसं धायेगु नं आवश्यक मजू। हजुर। छम्ह च्वमि नं नवायेगु स्वयाः अप्वः चाहिँ वं च्वयाः धायेमाःगु चिज खः। नवायेगु ज्या चाहिँ नवाइपिं अलग व्यक्ति वक्तातय्‌गु ज्या खः। हजुर। झीसं ला खालि साहित्य छुं छुं खँ जक कनेगु, ताकि ब्वनीपिन्त भतिचा उकिं छगू लँपु चालेमाः धइगु सम्म खः। हजुर। अय्‌जुयाः च्वमि अप्वः नवायेगु स्वयाः नं च्वमि अप्वः यानाः चाहिँ च्वयाः थःगु खँ व्यक्त यायेमाः ताय्‌का। हजुर, ज्याझ्वलय् झायादिल, चपाःछेँय् झायाः थुलिमछि खँ कनादिल। गुलि नं मगाः मचाःत दु, थ्व झीगु साहित्य ख्यलय्, झीगु भाषा ख्यलय् व खँयात जः बियादिल। भलसा कयाः थीथी खलः पुचःपाखें चाहिँ थ्व समस्यायात चाहिँ वाःचाय्‌काः चिन्तन यानादी धयाः भलसा कयाच्वना। अले चपाःछेँपाखें नं वय्‌कःपिन्त नं इनाप यानाच्वना। थ्व गुलि नं समस्यात दु, व समस्यायात चाहिँ निराकरण यायेत, समाधान यायेत चाहिँ बिचाः यानादी धकाः। अले ज्याझ्वलय् झायादिल, उकिया निंतिं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना छितः। छितः नं सुभाय्। थ्व चपाःछेँ, थ्व भादगाउँ टेलिभिजन गु यानाच्वना, थ्व चाहिँ यायेमाःगु चिज खः। थौंकन्हय् संचारया उलि विकास जूगु अवस्थाय् झी चाहिँ थ्व दुगु चिज थ्व तःधंगु चिज खः, उकित झीसं प्याक्कं छ्यलांके फयेमाः धइगु सुभाय् बिसें छिकपिन्त हजुर, स्वकुमि भाजु मय्‌जुपिं, भादगाउँ टेलिभिजनया न्ह्यब्वया कथं ब्यागलं सवाः दुगु नेपाल भाषाया ज्याझ्वः चपाःछेँ चाहिँ झी थौं झीसं साहित्यकार बाखंमि ध्रुव मधिकर्मी नाप खँल्हाबल्हा यानागु खः। वय्‌कः नापयागु खँल्हाबल्हा छिसं स्वये हयादिल। छितः गथे ताल, छुं नं सल्लाह सुझाव दःसा जिमित पक्कै नं स्वापू तयादी फइ। थौंयागु थुगु चपाःछेँया ज्याझ्वलय् जि शकुन्तला नं बाया वनेगु उजं फ्वनाच्वना। थौंयात बाय्, सुभाय्।